बड़ा इम्पोर्टेंट है खान साहब के लिए। नेक्स्ट वीक अलकादिर भी है, नेक्स्ट वीक तोशा खाना भी है। ये दोनों अहम अपीलें हैं। बड़ी मुश्किल से अलकादिर लगा है। अलकादिर इंशाल्लाह हम बहुत उम्मीद करते हैं कि अलकादिर में खान साहब की ज़मानत हो जाएगी, उनकी अहलिया की भी हो जाएगी। ये बुध के दिन फिक्स्ड है तकरीबन। अब आपको मालूम है कि 5-6 माह के बाद ये सस्पेंशन ऑफ सेंटेंस की पिटिशंस लग रही हैं। तोशा खाना 2 की जो आज की एप्लीकेशन है, अभी तक ऑफिस अपील नंबर लगाने को तैयार नहीं है। बहरहाल ये इश्यूज होते रहते हैं, ये चलते रहते हैं। हम अपील नंबर अपना लगवाने के बाद ही अब उसमें कोई आइंदा समात होगी। ये नेक्स्ट वीक एक्सपेक्टेड है कि नेक्स्ट वीक इमरान खान साहब की अपील को बाकायदा ऑफिस नंबर लगा दे, उनकी सस्पेंशंस को नंबर लगा दे। एक दफ़ा नंबर लग जाएं और सस्पेंशंस हेयरिंग के लिए मैच्योर हो जाएं तो पॉसिबिलिटी बड़ी ब्राइट है खान साहब की, जैसे तमाम पहले मुकदमात में जैसे उनको रिलीफ मिलता रहा इंशाल्लाह इनके। सर ये बताइएगा, ये जब दरख्वास्तें अब पहले लग नहीं रही थी, अब लगना शुरू हुई हैं तो बहुत जो है ना एतराज़ात लगाते हैं। देखिए एतराज़ात बड़े रेगुलरली चलते आ रहे हैं। 2.5-3 सालों से इमरान खान साहब के मुकदमात में एतराज़ात के अलावा और हो क्या रहा है। सो ऑफिस अभी भी पूरी कोशिश करता है कि इमरान खान साहब के केसेस के ऊपर ऐसे ऐसे एतराज़ात लगाए जो कभी ज़िंदगी में हमने नहीं देखे। तो आज हमने उसका गिला शिकवा भी करने की नाकाम कोशिश की कि हम जज साहब को बताएं कि फिक्सिंग ब्रांच, इंस्टीट्यूशन ब्रांच जो है वो किस तरह खान साहब के केसेस को नंबर नहीं अलॉट करता। केस नंबर अलॉट होना कौन सी बड़ी बात है। तो यहाँ केस नंबर नहीं अलॉट हो रहे, अभी केस नंबर अलॉट होंगे तो हम आगे बढ़ पाएंगे ना। तो आज का जो सारा मुद्दा था वो केस नंबर अलॉट होना तोशा खाना 2 और ज़मानत की एप्लीकेशन पे, ताकि केस नंबर अलॉट होगा तो नोटिस होगा ना। सो अभी तक हम उन इश्यूज से ही बाहर नहीं आ रहे कि ये ऑफिस की गलती थी या वकला की गलती थी। तो हमने इस बात का एतराफ़ करने से इनकार किया हुआ है कि हमारी कोई गलती नहीं है। हमने अपील को 9वें दिन इस्लामाबाद हाई कोर्ट में चैलेंज कर दिया। अभी 21 दिन बकाया थे लिमिटेशन पीरियड के, फैसला होने के 9वें दिन। वकालतनामा लेना बहुत मुश्किल है, इम्पॉसिबल काम है। सब अडयाला जेल से वकालतनामा नहीं मिलता। सो वकालतनामा ना मिलने पर अगर ऑब्जेक्शन और ख़ुद ही ऑफिस रिमूव भी कर देता है तो फिर ये ऑब्जेक्शन इन द फर्स्ट प्लेस लेना ही नहीं चाहिए था। बहरहाल जज साहब का जो हुक्म है हम उस हुक्म के मुताबिक हमेशा ही हमने, जैसे कहते हैं वी हैव बाउड बिफोर द कोर्ट्स, जो अदालतों का हुक्म होता है वो हमेशा सर आंखों पे। सो हम अपनी दरख्वास्त लेकर नेक्स्ट वीक आएंगे इंशाल्लाह। इनको अपील नंबर लगेंगे, अपील नंबर लगने के बाद हम आगे बढ़ेंगे। सर ये बताइए कि वकालतनामे जो है वो आप लोगों ने रावलपिंडी से भी रजू किया हुआ है, इस्लामाबाद हाई कोर्ट से, फिर क्यों वकालतनामे नहीं मिल रहे सर अडयाला से? वो अब हम तो मांग सकते हैं ना, दरखास्तें कर सकते हैं, अप्रोच कर सकते हैं, मैसेज कर सकते हैं, सब हर बे इस्तेमाल हो गए, वकालतनामे नहीं मिल रहे। सलमान सफदर साहब एक बताइएगा, अभी आपने कहा कि अगले हफ्ते एक्सपेक्टेड है ज़मानत हो जाएगी, तो अगर ज़मानत हो जाती है तो मजीद कौन से केसेस है जिसमें खान साहब इस वक्त अंदर? इमरान खान सिर्फ अब 2 केसों में ही अंदर है। एक तोशा खाना 2 जिसकी आज समात हो रही है, जिसमें हम पूरी कोशिश कर रहे हैं कि अपील नंबर लग जाए, और एक अलकादिर। इन 2 केसेस के अलावा उनकी और किसी केस में गिरफ्तारी मतलूब नहीं है। सो अगर खान साहब की ये पिटिशनें ईद से पहले लग जाएं दोनों, तो उनकी रिहाई मेरी नज़र में यकीनी है, अगर ये केसेस लग जाएं और सुने जाएं। और बुशरा बीबी के हवाले ये दोनों इकट्ठे ही है ना, दोनों इकट्ठे हैं, बाइफरकेट नहीं हो सकता, सेपरेट नहीं हो सकता, इकट्ठे लगेंगे दोनों केसेस। लगाने उन्होंने, आर्ग्यू हमने करने। तोशा खाना 2 जो है वो इनिशियल स्टेजेस पर अपील नंबर जो है वो भी वो नहीं उस पर लग रहे, वो लगेंगे अपील नंबर तो फिर आगे कार्रवाई होगी। आज के लिए इतना ही काफ़ी है, आज के लिए इतना ही काफ़ी है। अभी मामला जो है वो चल रहा है। अभी आज कोई बहरहाल कहा जा रहा था कि आज आपने ट्वीट भी किया था अगर जमानत होती है तो खान साहब को रिहा कर दिया जाएगा, लेकिन अचानक ऐसा नहीं हुआ, तो क्या वजूहत बनी है? बहुत शुक्रिया, बड़ी नवाजिश आपने मौका दिया। देखें, लास्ट हियरिंग के ऊपर हाई कोर्ट के अंदर जब पेश हुए तो उन्होंने कहा कि ऑफिस जो है जब तमाम ऑब्जेक्शन जो हैं वो दूर कर दे। एक ऑब्जेक्शन था पावर ऑफ अटॉर्नी का, दूसरा ऑब्जेक्शन था फ्लैग का, वो दोनों दूर हो गए। अदालत ने हुक्मनामा जारी कर दिया। उसके बाद जो ऑफिस की तरफ से नया ऑब्जेक्शन लगाया गया वो ये था कि आपने ये जो आपने अपीलें फाइल की हैं, ये टाइम बार्ड है। टाइम बार्ड किस तरह से है कि हमने एतराज़ात लगाए थे, आपने एतराज़ात को मुकर्रर वक्त के अंदर 7 दिन का हमने टाइम दिया था, आपने दूर नहीं किया। भाई आपने एतराज़ात लगाए हैं तो क्या हमें आपने नोटिस दिया है? क्या अदालत के अंदर जो अपीलें हैं, दोनों दरखास्तें हैं, वो एतराज़ात के साथ फिक्स हुई हैं?
جو ہی فکس ہوئی ہیں اور ایسے اعتراضات جس کو کورٹ نے خود ہی کہہ دیا کہ یہ غلط اعتراضات لگائے گئے تھے، تو جب یہ کورٹ کی طرف سے ایڈمیشن آ گیا کہ یہ اعتراضات بنتے ہی نہیں تھے، تو پھر میرا خیال میں اس کے اوپر کسی بھی ججمنٹ کا حوالہ دے کے یہ کہنا کہ یہ اپیلیں جو ہیں وہ ٹائم بارڈ ہو گئی ہیں، یہ بالکل ایک ایسا عمل ہے جس کے اندر صرف واضح نظر آ رہا ہے کہ عمران خان صاحب کے کیسز کو التوا کرنا ہے، ڈیلے کرنے کا بہانہ ہے۔ توشہ 2 کیس کے اندر اور القادر ٹرسٹ کیس کے اندر ہی خان صاحب کو اس وقت جو دونوں کیسز کے اندر سزا یافتہ ہیں اور گرفتار ہیں، اس کے علاوہ تو باقی تمام کیسز کے اندر بیل ہو گئی ہے۔ تو لہٰذا ایک امید تھی کہ 11 تاریخ کو ان دونوں کیسز کو سن کے اور اس کے اندر ضمانتیں ہوں گی، لیکن انہوں نے جو اعتراض لگایا ہے اس کے اندر، اب اس کے اندر ظاہری بات ہے ہم اپیل درخواست دیں گے، کنڈونیشن آف ڈیلے کی درخواست دیتے ہوئے 1-2 دن ٹائم لگ جائے گا فائل ہوتے، اور پھر وہ لگائیں گے اور پھر اس کے اوپر آرگومنٹس ہوں گے کہ یہ کنڈونیشن آف ڈیلے جو ہوا ہے جس کی درخواست آئی ہے اس کے اوپر آپ دلائل دیں، ہم دلائل دیں گے، وہ درخواست ایکسیپٹ ہوگی، پھر اپیل لگے گی اور پھر اس کے اندر جو ہے اس دن ڈیٹ دی جائے گی۔ تو یہ ایک میں سمجھتا ہوں کہ ایک ہرڈر ڈالی گئی ہے کہ تاکہ کیسز کو التوا کیا جائے، تاکہ کیسز کو لٹکایا جائے، اس کے علاوہ تو کوئی اور چیز نہیں ہے۔ سر یہ بتائیے گا، جب سے ILF اور باقی جو سیاسی قیادت انہوں نے دھرنے دینے شروع کیے ہیں تو کیس تو لگنا شروع ہو گئے ہیں، لیکن اعتراضات زیادہ لگائے جا رہے ہیں، وکالت نامے آپ کو نہیں مل رہے، کیا سمجھتے ہیں خان صاحب؟ کیونکہ ابھی یہ کہا جا رہا ہے، بڑے جو صحافی ہے وہ بھی یہ کہہ رہے ہیں کہ منیب فاروق نے بھی یہ کہا ہے کل کہ خان صاحب کی بھی ہو سکتا ہے کوئی ضمانت ہو جائے اور خان صاحب بھی باہر آ جائیں۔ دیکھیں ہم تو بار بار یہی کہتے ہیں کہ اگر عدالتیں ایک دن کے لیے بھی بیٹھ جائیں نا کہ آج انصاف فراہم کرنا ہے، تو عمران خان صاحب اس لمحے رہا ہو جائیں، ان کی اریہ رہا ہو جائیں، لیکن مسئلہ یہ ہے کہ عدالتیں بیٹھ نہیں رہی، عدالتیں انصاف نہیں کر رہی ہیں، انصاف کی طرف بڑھ نہیں رہی۔ اب آپ دیکھیں کہ اعتراض جو پہلے لگایا گیا تھا وہ یہ تھا کہ یہ آپ نے پرانا وکالت نامہ لگایا، پرانا لگانے کی وجہ کیا تھی؟ وجہ یہ تھی کہ آپ نیا وکالت نامہ لینے کے لیے آپ بار بار اڈیالہ جیل کے باہر جاتے ہیں، وہاں جا کر وکالت نامہ دیتے ہیں کہ آپ ہمیں دستخط کرا کے دے دیں خان صاحب سے اور بی بی سے، وہ نہیں کروا کے دیا جاتا، تو پھر جو ان کے دستخطوں سے پرانا وکالت نامہ پڑا ہوا ہے وہی آپ نے پھر لگانا ہے، اور وہ اعتراض عدالت نے مان لیا کہ بالکل یہ اعتراض نہیں بنتا تھا، اعتراض دور کرتے ہیں۔ تو جب عدالت کی طرف سے یہ ایڈمیشن آ گیا کہ یہ دونوں اعتراضات جو ہیں وہ جواز ہی نہیں رکھتے تھے، تو پھر اس کے بعد کنڈونیشن آف ڈیلے کا یہ کہنا کہ آپ اپلیکیشن لے کر آئیں، یہ صرف ٹائم ٹیکنگ پروسیس ہے اور کچھ نہیں ہے۔ تو اب نیکسٹ ویک آپ لوگ دوبارہ سے درخواست دیں گے؟ جی بالکل، اس میں دوبارہ سے درخواست دیں گے، اور درخواست کنڈونیشن آف ڈیلے کی جو ہے ہوگی کہ ٹائم جو ہے اس کو ایگزیمپٹ کیا جائے، اس کو ختم کیا جائے، اس کو معاف کیا جائے۔ ہم نے اپیل جو ہے ہم نے جو ہے وہ اعتراضات دور کرنے کے اندر جو ہے ہم نے غفلت نہیں کی، بلکہ جو آفس ہے اس نے ہمیں بتایا نہیں، ہمیں وہ بتا دیتے تو ہم فوری دور کر دیتے۔ جو ہی کورٹ کے اندر معاملہ ہے، کورٹ نے کہا کہ یہ بنتی نہیں اعتراضات، تو نقطہ تو یہی ہے۔ بہت شکریہ۔